शिवलालेरो कुळ छ। हा, हा। शिवलालेर बेटी बेटा। हा। निर्मळ छ। निर्मळ छ। कुळी कन्या पुत्र असावे सात्विक. तयाचा हरिख वाटे देवा. वाटे देवा. गीता भागवत करिती श्रवण. हा, हा। अखंड चिंतन सेवालालेर। हा, हा। दगड्या केरो ओरी मन घडो र सेवा। हा। तरी मारे दैवेन पार छेनी, पार छेनी। छेनी। कारण की, हा, शिवलाल, शिवलाल की तू महाराज। हा। सेवालाल, हा। शिवलाल, सेवालाल। हा। ज्यादा बोल तू, टाइम छेचा। टाइम थोडसे के विचार। हा। सेवा भाया तमारी जय जय हो। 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 राम राम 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 तमारी जय जय हो। बेटी मंडळी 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 तमारी जय जय हो। जगदंबा तमारी जय जय हो। हा? जगदंबा तमारी जय जय हो। जगदंबा तमारी जय जय हो। जगदंबा तमारी जय जय हो। हो, हो। टाइम ज्यादा छे। हा। टाइम ज्यादा छेनी। छेनी तो बकम रमते आपण। हा। हात भरीन करेच। हा, हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। वा रे वा। सोहम माझे नाव। हा। जगी विस्तारिलो। हा। जगी विस्तारिलो। हा। जगी राहिलो। राहिलो। माझे आणि मी। हा। चार बेटी, हा। दी बेटा, हा। सारी मंडळीरो परिवार। परिवार। देव हो म्हणती। हा। देवजी होती। वा रे वा। अरे देवजी वेगो। वेगो, वेगो। देवजी वेगो। देवजी होतो भाऊ। थोडसे केम, थोडसे केम। हा। इशारो ज्यादा। हा। थोडसे केम, हा। इशारो ज्यादा। ज्यादा। माता भुलोरा सेवालालेना। हा, हा। लागे कोनी तमारे बालेना। माता भुलोरा तमारे बालेना। माता भुलोरा सेवालालेना, धको लागे कोनी ते बालेना। भुलोरा सेवालालेना, कोनी धको लागे तमारे बालेना। कैलासेरो शंकर गोरु माई आयो। हा, हा, हा। धमनी घरा जलम हुयो। बोल भाई बोल। वारी झोळे हरत रे बालेना, धको कोनी लागे तमारे बालेना। सेवालालेना, कोनी धको लागे तमारे बालेना। दौंडी देरो छु। हा। इशारो केरो छु। केरो छु। दौंडी वासु आयचु। आयचु। माता भुलोरा सेवालालेना, कोनी धको लागे तमारे बालेना। सेवालालेना, कोनी धको लागे तमारे बालेना। कैलासेरो शंकर गोरु माई आयो। हा, हा, हा। धमनी घर जलम हुयो। बोल। बोल। मारा लागे रे जागाले। हाई दगडू रा भजन बोलो। कोई मत भूलो। बोल भाई बोल। चलो रे भजन बोले। जगेर माई। हा। भक्ती माझी पितुर भक्ती। हा। पती माझी सेवा। शाबाश। अन गुरु भक्ती। हा। मारी याडी दादी। हा। मारी पोती बेटी वे। हा। इनेन भक्ती कळच। महाराज। हा। पती सेवा। पती सेवा। मनख्यांच गुरु भक्ती। हा। अन जन्मेल लाय छे याडी बाप पितुर सेवा। हा। येर बिना गीताम के दिन दुसर सेवा छेई चा। छेनी, छेनी। याडी बापेती मोठो देव छेई जगेमा। हा। हार जावा रे पगे पगेमा। याडी बापेती देवा छेनी जगेमा, हार जावा पगे पगेमा। बापेती मोठो देव जगेमा, हार जावा पगे पगेमा। याडी बापेती मोठो देव छेनी जगेमा, हार जावा पगे पगेमा। बापेती मोठो देव छेनी जगेमा, हार जावा पगे पगेमा। मरण गेले माझे मरून। मरून। मज केले अमर। हा। कुण कच? शिवलाल महाराज, मरो करन महाराज। हा। मंदिरेर माय मूर्ती मांड दिनो। मांड दिनो। कोई मारो बाप केवाळ छ। हा। कोई मारो दादाच केवाळ छ। केवाळ छ। तांडे मायर हमार शिवलाल महाराज केवाळ छ। हा, हा। हमार सरी घणमेती आये छ कोण? कोई केवाळ छ। ज्ञाना माझी ब्रह्मज्ञान। शाबास। जेन कच ब्रह्मज्ञान। यान। हमारो मारो समर्थ छेनी। संबंध जे हो। हा। हमारो जे हाईच रामसिंग महाराज। हा, हा। इन्हेती घडो महाराज। हा, हा, घडगो, घडगो। कन्या पुत्र येन कच महाराज। हा, हा। बाबूसिंग महाराज हमारो हात्यान भजन वे। हा। हमार सोयरा धारा लेणा देणा छेनी। छेनी, छेनी। मालम छेनी। छेनी। लेकिन एक, हा। पण भजनेर घटना हुई एकमेकेर घेवाळ द्या। करतानी बाबा लोप पडगो महाराज। भेट हुई। हा। ए कबीर कुत्ता राम नाम का। हा, हा। अरे गले डोरी लगाए। हा, हा। और जिधर खींचे उधर जाए। उधर चले जाए। हा, हा। हमारा जाधव कच। हा। महाराज। हा। शिवलाल चलेगो। हा, हा। करतानी हमारो आणु वेगो। वेगो, वेगो। याडी बापेती मोठो देव। पगे पगेमा। हा, हा, हा। हा। तारी याडी बी वेती ती तारी। बोल भाई बोल। तो बिचेरी। हा। तारा कोई छेई रे जगेमा, जगेमा। जगेमा, हार जावा पगे पगेमा। मोठो देव छेनी जगेमा, हार जावा पगे पगेमा। याडी बापेर लागगी जोडी। हा। घरा भीमा वासी रे तारी कुडी। बोल, बोल। जोडी हलाई रे जगे। याडीर साडेतीन, हा। बापेर साडेतीन। तीन। येरे माईती दी पुत्र हुए। हुए। आणि तीन बेटी हुई। हा। आणि तीन बेटीरो परिवार वेताणी। वेताणी। इने जोडी लाग जायेर बाद। हा। 9 महिना 9 दन पेटे मा वगाई। हा। नाडीरो जुदा पराई। बोल भाई बोल। हलाई रे जगे। पगे पगेमा। करन। करताणी। दी बेटी बेटा नोकरी लगाताणी। लगाताणी। नात्या पोत्या। कोनी, कोनी, तीस कसेन बापू 7, 8, 10 लोक छो। हा। नात्या सदस्य कर्मचारी छ पुरे। नात्या पोत्या। पोती सगट कर्मचारी, पोती सगट। जायर आंग मंदिर बांधणू। हा। आणि मंदिर माय मूर्ती मांड देणू। ई काई सादा वात छ, ई केन करी? ओरो नाम। हा। कुण छ मूर्ती? हा। कोई केवाळ शिवलाल, हा। कोई केवाळ हमारो बाप, हा। कोई केवाळ हमारो ससरो, हा, हा। कोई केवाळ हमार, हा, दादा, दादी। हा, हा। येन काई कच भक्ती। भक्ती। याडी बापेती मोठो देव छेनी जागे मा, भागे, भागे, याडी बापेती देवा छेनी जागे मा, भागे, भागे, मा। अरे भीमान एक पाप मानो जंगलेर माई। आई, आई, मेरे गोळी बहराई। बोल भाई बोल। वसो बेव छेई रे जागे मा, जागे मा। भागे, भागे, मा। बेटी मोठो बोल छेनी जागे मा, भागे, भागे, मा। याडी बाप। हा। भीमा नायक र। र। करतानी सेवालाल जन्मेन आय। आयो। याडी बापेर पेटे देव जन्मलच। हा। अन याडी बापेर साकी देव तो काई वच? काई वच? याडी बापेर सेवा हो कुंडलिक कीदो। हा। पंढरीरो पांडुरंगा विटे उभो रेगो। बोल भाई बोल। वसो तीरथ छेई जागे मा, मा, भागे, भागे, मा। याडी बापेती देव कोई छेनी जागे मा, भागे, भागे, मा। कुंडलिक भक्त ऐसा धीट, हा। त्याने भिरकावली ईट। फेकली। अजूक ना मने बस की उठ। हा, हा। कळे भादेन हुबो तेट। हा। साधू संत जाता इलाचा भेट। हा। हाई याडी बापेर सेवा करेती। हा। आणि याडी बापेर पुण्याईती। हा। देव बी जन्मेन आवच। हा, हा। पंढरीरो पांडुरंग। हा। कुठेला रे सा। ए पुढेला रे माया सरीवाला रे सा। पहारा रो सेवा भाया। पुढेला रे सा। पुढेला रे सा, सरीवाला रे सा। देवीदास महाराज राजगड आतन स्टेजे पाय। वशीच प्रकारे ते हमार गुरुमाऊली याची प्रकारे मार्गदर्शन किदे। वरून मित्र र, महाराज मित्र र आणि रामसिंग महाराज विनंती करू छो। आपण बापूर शाल श्रीफळ दे, प्रमाणपत्र देन पुस्तक देतानी सन्मान करिया। चलो, रामसिंगजी महाराज। हेलो। देवीदास महाराज राजगड। राठोड 101 रुपया, प्रमिलाबाई चंदन राठोड 21 रुपया, डॉक्टर ऋषिकेश चंदन राठोड 21 रुपया, कुमारी माधुरी चंदन राठोड 21 रुपया, कुमारी प्रतीक्षा चंदन राठोड 21 रुपया, कुमारी वैष्णवी चंदन राठोड 21 रुपया, हरिभक्त परायण रामसिंग महाराज राठोड 21 रुपया, भागवताबाई राठोड 21 रुपया, मखराम मेरचंद राठोड 21 रुपया, गीताबाई धर्मा राठोड डोंगरगिरी 21 रुपया, कमलाबाई पांडुरंग राठोड घाटबोरी 21 रुपया, बाबूसिंग राठोड अकोला 11 रुपया।